सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। आज शरद पुनिया है, जगह जगह मनावल जाए कौमदी महोत्सव। पाइपलाइन से गया के तेतर में पहुंचल गंगा के पानी। ई मौका पर मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलन तेतल जलाशय के निरीक्षण। इसरो चांद पर पहिल बेर सोडियम के लगौलक हे पता। शिवसेना के नाम आउ निशान पर चुनाव आयोग लगौलक रोक। दिल्ली से बनारस जा रहल वंदे भारत ट्रेन के होयल बीचे में चक्का जाम। यात्री सभे के दोसर ट्रेन से भेजल गेल। सीएनजी आउ पीएनजी के दाम 10% तक बढ़ा देवल गेल। रामनगर के बलुआ गांव में आदमखोर बाघ आखिरकार गोली से मारल गेल। बाघ 9 लोग के लेलक हल जान। जयपुर में सिलेंडर फटे से 4 आदमी के मौत हो गेल, तब 16 आदमी घायल हो गेलन। गैस सिलेंडर से रिफिलिंग के काम हो रहल हल। रूस के क्रीमिया से जोड़े वाला पुल पर जोरदार धमाका होयल आउ ओकर बाद पुल में भीषण आग लग गेलक। पाकिस्तान में आतंकी के छोड़ावे लेल मंत्री के कैल गेल अपहरण। कतर में फीफा वर्ल्ड कप के दौरान लाखों लीटर पानी मैदान में बहावल जाए, जबकि वहां पानी के भारी किल्लत है। पाकिस्तानी नाव से 300 करोड़ के हीरोइन आउ कोकीन जब्त कैल गेल। उत्तर कोरिया के तानाशाह किम जोन फिर दागल दुगो मिसाइल। शहीद भगत सिंह युद्ध परिवार मगध मेडिकल कॉलेज अस्पताल में कैलक रक्तदान। भिक्षु सभे के वर्षावास आज खत्म हो रहल है। अब शुरू होवत बोध गया में विशेष पूजा। 16 तारीख के महाकठिन होए चीवरदान। जेपीएन अस्पताल में मेडिसिन, ऑर्थो, चाइल्ड और रेडियोलॉजी के डॉक्टर के एको पद पर डॉक्टर बहाल न है। और अब कुछ खेल के समाचार। भारत और दक्षिण अफ्रीका के बीच आज दोसर का वनडे मैच रांची में खेला जाए। महिला एशिया कप में भारत बांग्लादेश के हरा के क्वार्टर फाइनल में जगह बना लेला। पाकिस्तान टी20 मैच में न्यूजीलैंड के 6 विकेट से हरौलक। राष्ट्रीय खेल में नटराजन तैराकी में जीतलन 6 गो स्वर्ण। आडवाणी बनलन फिर से विलियर्स के बादशाह, जीतलन 16वां विश्व खिताब। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि सूबे के 11 जिला में वज्रपात हो सकता है, सावधान रहे की जरूरत है। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।